स्टूडियो गुजरात। पांडे जी खाड़े को बोतल ले सुता के बाबू साहेब डाले दिहले उठा के पांडे जी खाड़े को बोतल ले सुता के बाबू साहेब डाले दिहले उठा के साहज पासवान के समान लोड सहे गईल साहज पासवान के समान लोड सहे गईल सबके डालल सखी बह गईल चंद्रवंशी जी के जगह पर रह गईल सबके डालल सखी बह गईल चंद्रवंशी जी के जगह पर रह गईल। गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो गुजरात। होलिया में हमारा संग ई बवाल भइल बा हमार नए नए लहंगा सखी लाल भइल बा होलिया में हमारा संग ई बवाल भइल बा हमार नए नए लहंगा सखी लाल भइल बा ओहिर चौहान कोई रान के भी ढह गईल ओहिर चौहान कोई रान के भी ढह गईल सबके डालल सखी बह गईल चंद्रवंशी जी के जगह पर रह गईल सबके डालल सखी बह गईल चंद्रवंशी जी के जगह पर रह गईल। गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो गुजरात। रोहित कृष्णा के डालल पूरा भीज गईल बा का बताई हो में सखी इंजन सीज भइल बा रोहित कृष्णा के डालल पूरा भीज गईल बा का बताई हम सखी इंजन सीज भइल बा महनु मजनुआ गोलू के डालल रंगवा लोह गईल महनु मजनुआ गोलू के डालल रंगवा लोह गईल सबके डालल सखी बह गईल चंद्रवंशी जी के जगह पर रह गईल सबके डालल सखी बह गईल चंद्रवंशी जी के जगह पर रह गईल और पूरा नाश कर दिहले हो। गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो गुजरात।